नमस्कार साथियों, आप सभी का गलवात में स्वागत है। तोहनी सब अकबर और बीरबल के बारे में तो जानो हको। आज हम तोहनी सब के अकबर और बीरबल के एगो मजेदार गलवात सुनावे ले जा रहल है। बादशाह अकबर और बीरबल के बीच में बहुत ही दिलचस्प सवाल जवाब होते रहो हले। अकबर बीरबल के बुधिया पर बहुत भरोसा करो हले। उ जानो हले कि बीरबल कोई भी सवाल के जवाब दे सको है और बीरबल हले भी हाजिर जवाबी। ओहे चलते कहनो कहनो ओकरा से परीक्षा लेवे खातिर बहुत ही विचित्र प्रश्न पूछ ले हले। एक दिन दरबरिया में सब बैठल रहे और तखने अचानक अकबर बीरबल देने देखलकै और मुस्कुरा के बोले लगले, बीरबल एके आदमी के भीतर में तीन तरह के गुण देखाओ सकम ही। ओकरा में पहला गुण सुगवा नियन होवे के चाही और दूसरका गुण बाघा जैसन और तीसरका गुण गदहवा नियन होना चाहिए। अकबर के बतिया सुन के पूरा दरबरिया एकदम सन्नाटा हो गले। सब दरबरियन सोचो लगले कि आखिर कोई इंसान में तीन गो अलग अलग जानवर के आदत कैसे हो सको है। तखने बीरबल मुस्कुरा के कहलकै, हुजूर ये कोई बड़ी बात नहीं है, हम जरूर ला देबो, लेकिन आज नहीं कल, हमरा बस एक दिन के समय दा। अकबर ओकरा इजाजत दे के कहलकै, ठीक हो बीरबल, कल हम देखबो तोर चमत्कारी और कलाकारी। बिहाने होके दरबार पूरा सजले। बादशाह अकबर अपन गदिया पर बैठल हले और सब दरबारियन के बहुत उत्सुकता से बीरबल के इंतजार हले। फिर कुछ देर के बाद में बीरबल भीतर अइले। ओकर पीछे में चार गो सिपाही एगो पालकी उठा के लेके अइले। पलकिया में एगो साधारण आदमी बैठल रहे। उ पुरान धुरान कपड़ा पहनले रहे और ओकरा देखिए के ऐसन लग रहले हल कि उ बेचारा बहुत ही गरीब आदमी, किस्मत के मारल आदमी रहे। बादशाह अकबर ये सब देख के उ बड़ा आश्चर्य होके पूछलकै, बीरबल ई के हो और एकरा यहाँ काहे लैनी है? तखने बीरबल हाथा जोड़ के कहलकै, हुजूर धीरज धरा, उ जे तू देखेल चाहो हल हो उ एहे अदमिया के भीतर सब कुछ देखब हो। ओकर बाद बीरबल उ गरीब अदमिया के पलकिया से नीचे उतरालकै और ओकरा आराम से बैठेलकै और फिर ओकरा एक गिलास दारू पिला देलकै। बेचारा गरीब आदमी दरुआ पीते के साथे साथे ओकर अखिया में डर उतर अइले और वो कांपते कांपते बोलो लगले, हुजूर हमरा माफ कर दिया, हम तो बहुत गरीब आदमी हियो, हमरा कोई सहारा नहीं हको, तोहरा ऐसन दयालु राजा हमरा खातिर तो भगवान हको। ओकर अवजिया मासूमियत, दीनता और गिड़गिड़ाहट से पूरा भरल रहे। तखनिए बीरबल तुरंते घूर के अकबर दने मुहा करके बोलो लगले, हुजूर ई हको सुगवा के बोलिया, सुगवा जैसे बोलो हको, धीरे धीरे मीठा मीठा और कप कप के। फिर कुछ देर के बाद में बीरबल उ अदमिया के एक गिलास दरुआ आरो पिला देलकै। अब ओकरा धीरे धीरे निसवा चढ़ो लगले। तखने उ अदमिया अकबर देने घूर के देखलकै और तनी सुन जोर से कहलकै, अरे सुन बादशाह, तू दिल्ली के बादशाह ही तो की होले, हमहू अपन घारा के बादशाह हिये, ज्यादा नौटंकी मत कर, समझनी। दरबरियन के तो पूरा समस्या अटक गले। सब सोचो लगले, ई तो बेटा आज गेले काम से। लेकिन बीरबल अकबर से मुस्कुरा के कहलकै, हुजूर ई है बाघ के बोली, एकदम निडर और दबंग। अब बीरबल उ अदमिया के एक गिलास दरुआ और पिला देलकै। अब तो दरुआ ओकर मथवा पर चढ़ के बोलो लगले। बेचारा उ अदमिया एक दिने धड़ाम से गिर गले। आधा अखिया बंद रहे और मुहा से उल्टा पलटा। बड़बड़ा लगले। कभी वो हंसे तो कभी काने, कभी बिना मतलब के ऊट पटांग गाना गावो लगे, कभी हिंदी बोले तो कभी अंग्रेजी बुको लगे। तखने बीरबल ओकरा तर गेले और ओकरा धीरे से लतिया मारलकै और अकबर देने देख के बोललकै, हुजूर और ई हौ गदहा के बोली, बिना मतलब के बकबक करना, जेकर कोई मतलब ही नहीं निकलो है। इतना सब देखला के बाद पूरा दरबरिया में एकदम ठहाका से गूंज उठले। बादशाह अकबर भी हंसते हंसते बोलो लगले, बीरबल तोरा हम सलाम करो हियो, तू तो सचमुच में साबित कर देनी कि एक आदमी में तीन तीन गो गुण और तीन तीन गो रूप नुकाल रह सको है। तोता जैसन डर, बाघ जैसन दहाड़ और गधा जैसन बेवकूफ। ऊ दिना बादशाह अकबर बीरबल के ढेर सारा इनाम दिलकै, जैसे हर बार दे है। दरबार में जितना मौजूद हले दरबारी सब बीरबल के बुद्धि के तारीफ कैलकै। साथियों, इंसान के असली स्वभाव परिस्थिति के हालात के साथ बदलते रहो हैं। कभी वो डर के मारे तोता जैसन हो जा है तो कभी ताकत पाके बाघ जैसे गरजो लगो है और कभी बुड़बकैया में गधा जैसन व्यवहार करो लगो है। तो आशा है कि ई गलवतिया तोहनी के बहुत अच्छा लगलो होत। तो मिलबो अगला गलवात में, तो सुनते रहिए गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।